जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। एक बार फिर से स्वागत है हमार यशवंत रोशनी व्लॉग चैनल मा। तो पूछथन दादी से, कुछ बातचीत करथन अपन मन ह। बता दादी, कितना साल हो गए शादी में? 14 साल। 14 साल। तो शादी से पहले कैसे लगत रहिस हे और शादी के बाद कैसे लगथे? दोनों एक ही समान लगत मोला। दोनों मतलब मोला जो रिश्ता मिले ना, एक ही समान मिले। मोर मइके भी वैसे, ससुराल भी वैसे। और तीजा आथे तो तीजा किस तरीके से मनाओ? मतलब पहली तीजा कैसे मनाओ? अच्छा मनाओ। फिर पहली तीजा हम सात जात के रोटी रांधे ना। हाँ। और फिर रांधे हैं, खाए हैं। तो अभी अनुभव कैसे लगथे तोर कि मतलब शादी से पहले कैसे लगत रहिस, अब कैसे लगथे? जब शादी नहीं हो रहिस तब कैसे लगत रहिस और शादी के बाद कैसे लगथे? मोला बहुत अच्छा लगथे शादी के बाद। शादी से पहले अच्छा नहीं लगत रहिस? वो भी अच्छा लगत रहिस हे, वो जीवन है। अभी ज्यादा मया मिलत हे। त मया करथे तोर मयारू, कतिक मया करथे? बहुत ज्यादा, मोर से भी ज्यादा। मोर लइका मन घलो बड़ मया करथे, तो मैं ज्यादा खुश हूँ ससुराल आए बर।